तो राम राम थान सारा ने, अपने चैनल पर थार सारा को स्वागत है बिमला जाखड़ा वाली पर। और सुबह सुबह को टाइम है, शायद 7:30, 7:45 होया और सपना आज जल्दी रोटी बनाने लाग गई। सब्जी तो बनाई कोनी, आ के मैं पहला रोटी बना दियूँ। तो अभी ने ध्यान है भी, आ देखो टेढ़ी टेढ़ी देख, हाँ, कैमरा ऑन कर राख्यो है, तो और नीची गुद्दी कर ली अब। तो मैं इनके तन ठा पड़ गयो कि, तो अभी चाली चाली बोले है कि इनकी कहे, तो फिर मने हंसी आने लाग गई। मैं क्यो राम राम कर तो तू, तो राम राम तन कोन करी, मन के परने कर ली तू, परने कर ली, तो नस ने नीची कर ली, देख लियो। तो मौसम हो रह्यो है इसो, देख सको, बादल हो रह्यो है सारा। तो सुबह मतलब रात ने थोड़ी घणी हवा कई बारी चाले और कई बारी कोन चाले, तो दिन के नी हवा ना चाले तो उमस सी हुवे है यहाँ। और देख सको सारे सारे बादल है। और हवा चाल जाए जब तो ठीक हो जाए। और आ दीवार है नी, इंग मावे करंट, तो और अठे जोड़ है इंग मावरियो तार में, और बिन्ने भी है। तो इन दीवार का हाथ लगाता ही करंट आवे। और एक आवे थारी दीवार में आवे करंट, तो के मारे घर सारे मतलब सट गए है, तो के भी मारले में करंट आ जाए। तो आपणे तो दीवार में करंट कियां आवे, क्योंकि लारले दिन ही आपणे तो आ देखो कोयल नई लगाई, फिटिंग कराई जद थाने ठा ही है, तो कट खटे ही कोनी नी। और कवे के थारे लाइट को बिल कितो आवे, रोहतास आया तो परी के पापा दिन के दिन गई तो बे यहाँ बात करा, मैं के उनको पिंटू पीण लारी माँ चाय करे। तो मैं के मारे बिल तो घणो आवे, तो कहे थारे तार स्पार्किंग हुवे, के कठे कट है तो ई बजाऊँ आवे। तो मैं के मारे 100 यूनिट वाला बा फ्री बाई को करवाईड़ी, तो ई लिए मारे मीटर भी बड़ो है, तो इंगो मीटर चार्ज भी ज़्यादा आवे और तो मारी लाइट को बिल ज़्यादा ही आवे। तो आ देखो आटो पीसीजन लाग रियो है। दिन के दिन के थोड़ो सो ना, मैं चक्की दिन के दिन के ही चलाऊँ, तो मेरे ये मन में रवे कि दिन के थोड़ो ठंडो मौसम है नी, तो इतनी गर्म कोनी हुवे नी, तो ई लिए कि दो डोंगा काढ़ देवे ये। और मेरे अठे मूंग है वो देखो थी कटकी हो रही है। खाज सी आई सारे मुंह पर, तो थापड़ धापड़ सा हो गया। और वो सुत्यो पड़ी बैठे एतराम, थोड़ो लेट आयो हो आपका कैसा काम में लाग रही है, तो पंखो लगा राख्यो सुत्यो है। और अठे पड़िया है कपड़ा, वो कॉलेज गयो तो अठे ही खोल के फेंक दिया। पैंट शर्ट है, एक काली शर्ट है और ऐसी क्रीमी रंगी सी पैंट है। तो वॉशिंग मशीन में तो धोण वाला कोनी आना, न्यारा धोणा होसी। तो अठे ही रख दिया, बारे को रख्या नी। अरे काम वाली ले लिया पालो लागे जद तो, और फिर फेंक दिया परने। तो पड़ी है कर, तो मैं जाऊँगा खेत आगे धोस्यूं। बल्ब जगण लाग रही है। टाबर गेड़ करे कोनी नी, मने बुझा, मैं ही बुझाई है फिर। तो अब चालांगा खेत और अठे ही दो मांचा ई साल में दिन गई डाल दियां, तो की है कि आ साल थोड़ी सी ठंडी रहे और पंखो पंखो लगा ले ना कोई बैठे अठे तो दो घड़ी आराम करे, तो इसलिए एक दो मांचा ई साल में डाल दियां। और मौसम में तो ठा ही कोनी पड़े, मतलब बादलां को एकलो मेकल हो रही है, ध्यान को चाले, खंक सी हो रही है हिसाब है। तो थोड़ी छांटा आ जाए तो ठीक हो, पर कोनी आई नी। मैं तो लाइन अब रानी क्षेत्र के मारो और अब की है कि अन तो ही ठीक रह रहा, खान लाग रही है घास है, ये तो फड़े और सब्जी ल्याण गेड़ा है। और की मैं देखा खेत कान जास्यां तो बिनो लियास्यां तो अन कर दियो पोटो, बस सारा दिन चरेगी और यहीं लागी रहे। बे बस इंग बाहर करी रेसी भैंस ने सारा दिन के ल्या ल्या के नीरनो। तो सबर को तो लेके पोटो परने सरकाऊं नी तो आगा देसी। और एक हाथ तो सबर को तो चाले कोनी, तो एक मैं फोन पकड़ रखे तो वो देखो स्टाइल सरकाए। हाँ। इन आदत है बठले में पोटा घाल के सारे छोड़ दिया, उठावा ना पड़े तो सूंघ सूंघ भी नहीं आनी, मतलब इयां लागे कि मैं पगा मूंधा मार लियो। अलाड़ी है। ओ पड़ियो रियो सूक्यो जिको पगा माखर काढ़ियो बिन मैं इयां भेळो कर दियो। आछो आछो खा ले, बाकी पगा माखर काढ़ दे पशु। तो आगे इने मतलब हरियो ना होसी जदे खा लेसी, वो घणो आछो लागसी, बुरट की जड़ जड़ की को छोड़े नी। और ए लाग री तोरूं अठे छोटी छोटी। तो अब वो पिंटू चाह पियो कि मम्मी चालांगा आपां खेत, तो मैं सोचो चलो थोड़ी देर करे घरे वीडियो बना लियो मैं, तो भी इंतजार करी। और ए लाग रिया है करेला छोटा छोटा, देख सको, चार पांच लाग्या है अभी बेल के, छोटी है यार, आगे वाली बेल तो कोनी बधी नी। और ये लाग रिया है, ये देखो नाना नाना। और वो एक बेग है पाटेड़ो सो, जिन परने तो रेड़ियो कोनी, चूल्हे में डाल दियो के बाल दियो इने। तो सपना का काम है, तो वो देखो बालियो कोनी, ये पड़ी लकड़ी, अठे जाडी लकड़ी, और जाडी लकड़ी पतली ना हुवे, जगह भी कोनी। तो अब बस चालांगा खेत है, और पिंटू कहे थे चालो मैं आ जियूं, तो चालो आपां चालां। तो उल्टी सीधी क्लिप आ इयां ही जुड़ेड़ी है, ध्यान कोनी के ठा कियां फोन ने मैं पकड़ लियो और ध्यान को दियो तो गेट देखो औंधा लागे, और अब सही कर कोनी सकूं मैं इने, क्योंकि इतनी मने थोड़ी आवे कोनी नी। इने सही करी पर सही कोनी, दोबारा जोड़े नी तो पाछी उल्टी जुड़े। तो ठा कोनी कितनी क्लिप उल्टी जुड़ेगी, ध्यान कोनी। उसके मैं फोन ने ही उल्टो सीधो पकड़ राख्या थी लिए। तो अठे कीड़ी, फोन ही उल्टो पकड़ेड़ो मेरो। अठे कीड़ी है, देखो थे, ये अब देखो दिखेगी, ये मोटोड़ी कीड़ी है। तो अपने घर में बहुत जगह भूण है वो, तो वो दीवार के मां भूण है वो, देखो अठे। तो ये बिना नी आ कुरड़ी के ऊपर आपां कचरो गेरां नी, बी कचरे में घास को बीज लियावे काढ़ काढ़ के। और कुंड के कने अपने अठे वांगो है, भूण है और इन्ने चूल्हो है, इन्ने मोटोड़ो बारे देखो चूल्हो है, बी चूल्हे कने है। तो जगह जगह यहाँ भूण कर राख्या है। तो मैं खेत जावे तो जानती थोड़ो सो ने। वो देखो कीचड़ कितो पड़ियो म्हारे, पानी बहुत ही मतलब जिको पाइप फूट रही है तो बिंगो पानी इतो हो रियो गली के माथे, पुष्पा आ गया। ताकि मन ना लियो के वीडियो में। इनु आई है परी आला घर का ना। और अब मैं जाऊँ खेत तो देखूँ कीचड़ अटके की है कि साजन बगे नी तो गंदो हो रियो है पानी, गिदोलीज गयो। और जगह साइड में बिल्कुल ही कोनी चालण है, एक खंबा आ गया तो अटकर निकलूँ मैं, का तो फंस जाऊँगा। निकल तो गई। और देखो, ई गली में ही पड़ियो है पानी ने, तो सारी ठेठ ताई पड़ियो है वो पानी। वो पानी बारिश वालो कोनी, पीण वाले पानी की पाइप है नी, जिकी मोटोड़ी पाइपलाइन बा फूट रही है। तो आ सलाह करके फूट जावे घणी बार इने रोड के नजदीक, इने मतलब रोड के सारू, तो इने अपने घरां कानी नी ढाला है, तो इने ढल जावे वो पानी। तो पानी बहुत दूर ताई है, तो रात दिन बस ये बगतो ही रहते, सही कोनी कराण ला रहे जिका। वो देखो ठेठ पड़ी गली में, अधिकारी अभी के ठा आया कोनी या ठीक करियो कोनी, ध्यान कोनी। तो चालण लाग रियो पानी, वो देखो रुकेड़ो कोनी नी, अभी भी चालण लाग रियो, देख सको थे। ओ देखो, चाले है वो। तो कितो सारो पड़ियो, देखो, पीने को पानी है, तो यानी खोरिया खरिया इंटिया इंटिया लगा राखी है, तो भी आंग पग रख के सार कर टप जावे। और आंती बाकी ध्यान कोनी, मैं थोड़ो रियो ले गया आसियों तो किया टपूंगा, बेरो कोनी नी। तो अब तो पिंटू तो लारे ही रह गयो, के चालो थे मैं आऊँ। तो मैं भाई गली में बगती बगती वीडियो बनावे, कदियाँ सोचे कोई देखसी तो के केसी। अज ताई संको निकलियो कोनी नी, और कोई कहतो भी टेम कोनी लगावे नी। और देखो इन्ने सामने नी यहाँ मतलब कि करड़ा सारी हिसाब आई गली ने खेतां कानी जावे। आ इन्ने और एक आ इन्ने जासी, तो इन्ने मैं जाऊँगा अब, और बा बीने रहेगी गली। तो एक गली आ इन्ने आ गयो पिंटू, वो देखो, तो मैं पगां पगां वीडियो बनायो, ऊपर ही कोनी बनायो, अनुमति कोनी की ज्यादा। तो पाती सी लेके आए हुए, और ये देखो कीकरां, बस यहाँ कई दूर मैंने कीकरां सी है, पहाड़ी कीकरां सी। अभी मतलब बारिश का मौसम है, हरी भरी हो जावे, तो बियां तो हरियाली सोहनी लागे। और बा ओम जी काका री ढाणी दिसे सामो साम बारी, तो आ खेत के मां ढाणी है, बस अब खेत स्टार्ट हो जाए। तो वो देखो अपनो ग्वार, इसो है भैया अपनो ग्वार देख सको। मैं आगी खेत के मां और फिर अठे ही आगे मैं फिर कैमरो ऑन करियो। तो वो देखो ग्वार है, छीदो छीदो है इसो है, और आगे बारिश वगैरह होसी, पानी लागसी तो फिर तो सावलो जीरो इसो घास हो रही है, खटी खटी बुरट का बुंटा। आबकाल बियां ज्यादा घास कोनी, क्योंकि स्प्रे करा दी घास वाली, पण फिर भी है, अब न्यू घास तांदलो है, कागा रोटी है, ऐसी चीजां उगे है नानी नानी। तो मैं कहूँ भई टापा मार द्यां और दांती दूंती काढ़ लियो, बाकी घरे भैंस ने मैं कोई एक गंठड़ी लिया के चरास्यां। तो ये देखो, ये बूंटा भुरट का सा दिखे नी, सिट्टा सा, ये भुरट है वो। तो पिंटू कई दिनां को यहाँ, हेतराम पिंटू आ जे है, कई दार ईंके पापा भी आ जे। तो ये घास दूसरो पट्टे करे, बेल सी है एक, परगत कोनी, अब काल के ठा कठूं आ गयो इसो बीज। ओ देखो तांदलो, तो इसो नानो नानो तांदलो है, तो मैं हाथां हूँ लाग री पटण ने, कसी तो ठरको लागो मैं रात के आपड़ी। आ चाले भी कोनी, आ कई दिनां की बंद पड़ी है, तो आ चाले भी कोनी। तो नानो नानो है तांदलो, और मैं पट्टे ही हाथां हूँ। तो आ ढाणी है चाचो होरां की, वो देखो ग्वार, तो इसो ग्वार है भैया आपणे तो, थे का खेत को जाओ नी। वो देखो, वो घास खड़े है नी तांदलो, वो देखो, तो अब होयो है वो, तो इन अब सारे ने टापा मारना पड़सी, नी तो ग्वार को प्राकर निकल जाएगो फिर। तो कठे कठे कई दूर में ज्यादा है, कठे कोनी, ऐसी है। कचरा कुचरा की बेलां बालां में को पटीजे तो ठीक है। अब देख लो, ग्वार तो बोली बोली छेती है, कई दूर में अटकर सी मैं बैठा, मतलब मैं बैठी बैठी पटण लाग री, तो अटकर तो नी कि ज्यादा ही छीतो है, परने तो फेर ही सावलो है। वो बिचाला सी एक टाकरो इसो ही है, जमीन यहाँ कांकरा वाली सी है, तो इसलिए। तो बा ओम जी की ढाणी, आ चाचो होरां की है, और बा डिग्गी दिखण लाग री है आपणे, ज्यादा दूर कोनी नी गांव, खेड़ियो ही है वा गांव को। तो आ डिग्गी आपणे, और ये टावर रहा, और आपणा जिका घरूं मैं दिखा करूं बे टावर एरिया इन दरखतां के ऊपर आकर दिखे थोड़ा थोड़ा ये है। तो अठूं ये टेढ़ा सा रह गया, और इन इले पासे ने रहेगी रोड है, तो रोड भी घणी दूर कोनी, रोड भी नेड़े ही है। तो आ ओम जी की ढाणी है। पहले तो दो मकान ही, अब कोठी घाल ली लारले दिनां। हाँ। ते घर गाम का ही है बस, गाम का मतलब जियां बाड़ा नी बीसा बाहरले पासे छोरा छारा न्यारा होया बियां घर घालता गया तो आबादी बढ़ती रहे हवा। तो मैं क्यो कई दार ले मैं काढूं खोदी तो कसियो दे मने, तो वो हंसो मम्मी तू काढ लेगी के। का कसियो तो मैं ले राख्यो, अब तो थोड़ी देर वीडियो खातर लियो है कि कसियो मैं क्यो ले चला के देखूं मन दे लिया। कोनी ज्यादा कूटलो तो पर कूटलो इसो ही हो जाएगो तो ठा कोनी, परगे बहुत हो गयो। तो अब पिंटू बनावे भाई वीडियो, पिंटू का हाथ में फोन और पिंटू का फोन ही बनी है वो वीडियो। पहला पहला मेरे फोन बनी और अब है पिंटू के फोन। तो इन्हें ज़्यादा वीडियो वाडियो बनाने को ध्यान तो कोनी, और थाने पसंद भी आवे, थे कहो भी हो कि भाई पिंटू की समझ अच्छी के कुछ की कहो थे, तो ग्वार बाढ़ दी वाला एक घंटा तो। हाँ। तो मेरा वो जिका खूणी में दर्द है नी, तो वहाँ थोड़ो सो यहाँ झटको सो लागे नी, कसी ऐसी जद। आधी ऐसी बेल सींग में बहुत ही परगत कोनी, अब काल के ठा कठूं आयो हो बीज है, तो आ ताऊ पट्टी है, थब्बा कई जगह पड़े है, तो थोड़ी है, बहुत पट्टी है, खासा दिन हो गया पटता ने। यहाँ ग्वार गसे पत्तांगी है, मूंगफली तो छोटा है, मूंगफली का तो पत्ता है, ग्वार गसे पत्तांगी है, देख सको थे, इसी आ रही। तो आ बहुत है। अब तो पट दिन दी जद वा कोनी नी। पिंटू दिन के कई दार उड़ जावे। और मैं तो छोड़ दियो, मैं के मैं तो हाथों ही पट लियो। ये पट्टी पड़ी है नी सूखेड़ो। तो ध्यान कोनी चाले नी भी कि तो तार तो है, तांदलो है, कागा रोटी है, क्यों ग्वार बरगो ही है जब ठा को पड़े वीडियो में। और हो रियो पट्टियों में। तो भाई टाइम हो गयो घरे जाण को, तो मैं 11:30, 11:45 आया घरे। तो मैं को ले चलो की हरियो आयड़ा ले जावां, पट्टियो जितो मोटे सूख्या के फायदो है। तो मोट मोट हो रियो जिको मैं भेळो कर लियो। और देखो ग्वार, इसो ही है ग्वार भाई, इसो ही परगो थे देख्यो यो, बाद में तो के ठा की सावलो जिसी, थोड़ो सो अठ पड़ियो है रियो रियो। और मैं कही पिंटू ने चादर तो ले आया कोनी, क्या मैं ले जावां, क्योंकि चादर कोनी ले आया नी। और आ चादर भाई लारे है नी, पिंटू अठ रहतो नी, जद वो हेतराम रहतो, झोंपड़ी बनाई रहतो, तो क्या हो जद वो ले आयो पालो, जद बोले मम्मी मने संदूक में चादर काढ के दे जाडी सी, मैं दी काढ के। मैं के पड़ी है जिकी ओढ़ ले, बोले नहीं मम्मी मने जाडी चादर दे के पालो मरूंगा मैं। तो आ चादर काढ के दी, रण छोरे ठा कोनी कद ओढ़ी कद नहीं, अठे ही रेड़ गयो। अर पाणी के मार ऊपरा कर मतलब बाईजी और रो तो अठे ही रेड़ दियो। वां खींपड़ां मां निकली आ चादर, तो मैं झड़का आगे हरियो घाल लियो, मगर लीजे आगे धो के छोड़ देस्यां, आगे पाळो पड़सी ज भैंस पर या मतलब जान पशुआं पर घालण काम देसी। तो भाई म्हे तो पांड बणा के चाल गया, ओ बणावे वीडियो, इण मैं कहूँ क्यां बणावे, रहण दे, तो भाई कने फोन है तो बणावे। मने हंसी हंसी आई, मैं केयो आ गंठड़ी तू वीडियो बणावे, के नहीं मम्मी बणाण दे। और मेरो थोड़ो सो पग अज ताई दिक्कत है, तो मैं चालूं जद सही कोन चालीजे नी, जोर कोन लागे अज ताई पूरो, डर भी लागे। और आ बाजरी है नी जकी जगदीश होरां की बीजेड़ी है म्हारे, मेरे देवर की। तो आ देखो इसी पीली पीली खड़ी है, तो हरियो म्हे तो कोन बीजियो, पर आं बीजियो, देख लो इसो खड़्यो है। और ए है मूंग जगदीश का। तो इसी है फसलां बियां ज्यादा आप देख सको थे। आ देख लियो, आपणे ग्वार और वो है मूंग। तो अठकर आपणे आसपास इसी है और बाकी सारे पड़ोसियां के बांगे तो भाई बहुत सोहणा, इण पासे एक खेत है नी, बहुत सोहणो खड़्यो है, सोहणा मूंग खड़्या है, ए पड़ोसियां के बांगे सारी है। तो इण खेत को मालिक है नी, जो बारिश आई नी, जद मैं थाने बताऊं, बारिश आई नी जद गांव में पाणी जिको गलियां को इकट्ठो होयो नी, वो भर भर के टैंकर है और ले जाके रेड़ियो खेत का मां डिग्गी में, फेर लगायो, तो इसी होगी फसल भाई। तो मेहनत कर्यां हो जावे। और बारिश वाले पाणी गांव में छोड़्यो कोनी, खेत में ले जाके रेड़ियो जद थाने ठा ई है, फेर फसल तो अच्छी होणी। मेहनत करी, तीन पोता है, एक आप और बेटो और सारा लाग्या रह्या, तो अब म्हे गांव में आ गया भाई। तो थोड़ा सा आगे हो तो मेरे पाछे पर की वीडियो बणा लियो ने। तो आ गंठड़ी ले गया ही रहो फिर वीडियो बणायो। ए देखो पाणी आंती बा कियां रमाण होई, मैं केयो नी मैं कियां आस्यो। तो पाणी में बड़ने मैं करूँ कोनी, ओ मने कहे मम्मी तू मने चका दे गंठड़ी, पग आगे ही दुखे, तो मैं केयो तेरूं चकीजे कोनी, तू रहण दे। और फिर ओही तो कारण है ने, बहू है तो बहू तो इयां ही चालण लाग री, गंठड़ी किणी और ने चका राखी, आ ही तो कारण है गाम गे मां। तो देखो कीचड़ इयां। तो मने को मम्मी तू मने कही ना या फिर के मैं तेरे कन गंठड़ी कोन लेऊं, मैं लेऊं तेरे कन गंठड़ी, तू मने दे दे, गेर ना दई, पिंटू हो मेरे सागे। तो मैं केयो नहीं, के तू गिर ना जाई पाणी में। तो भाई दोरी सोरी टपगी और अठे मने मांई बड़नो पड़ गयो पाणी के, देख सको थे। तो मेरे हाथ और पगां को फर्क देखो। हाथ और पगां को फर्क देखो थे। हाथ किंगा और का सा लागे, पग किंगा और का सा लागे। तो कीचड़ है इतो इयां हिसाब। तो भाई घर आ गया, तो भैंस ने ठा पड़ गयो, गंठड़ी आ गई, तो तकावे बारे। और आ गंठड़ी बड़नी मुश्किल है। इप्पा, छोरी, इपड़ा। सागी गंठड़ी पड़ने तैयार होगी। और आ की लपियां बनाईड़ी है, इंगी बनाईड़ी है तो इयां ही जुड़ गई आ। तो अब मैं गंठड़ी मुख खोल दूँ, ले चल ठीक है। तो ओके राम राम, यहाँ साइड में हाथ करके राम राम कर, तो मैं राम राम करी। कहीं ही राम राम करेगी कि साइड में हाथ करके। मैं परसों पल दिन एक दिन वीडियो बनावी तो इयां मैं केयो हाथ जोड़ के राम राम करूँ कोनी, जब थोड़ी अटकल कोनी नी। और अठे मैं भाई मुँह हाथ धोण लाग गई। और क्योंकि दस्ताना लगा के कोनी, ग्वार इतो इतो तो हो ही, फिर अखोणी ताई तो लागो, तो झरलाट लाग गया बिंगा फंकी का। तो मुँह हाथ धो लियो, मैं के पाणी पीस्यां, तो सपना पाणी लिया के तो छोड़ गई लोटे में। और मैं पाणी पीण लागी नी, तो मने पाणी है नी जिको किटके होयो, अचानक सी अड़ गयो पाणी, इयां खींचियो कोनी अंदर, मतलब। ओ देखो तो झटको सो लाग्यो, फिर दूसर पियो। तो एक क्लिपां भाई इयां ही बनाईड़ी है, खड़े फोन पिंटू की, तो इयां ही जुड़ेगी अबे। तो आज को वीडियो तो कुछ खास इसो ही रह्यो है। और आप मैं बनाने लग गया चटनी, क्योंकि प्याज की सपना सब्जी तो बना ली लारू, मैं तो कोन बता गई ने। रोटी तो मैं गई जद बनाने लाग रही, पण प्याज की सब्जी बना ली, पिंटू प्याज खावे कोनी, तो वो फिर पुदीनो, नींबू और मेथी, लाल मिर्च और प्याज कच्चा तो खा लिया हो, तो फिर चटनी रगड़ी। और अच्छी भी बहुत बनी है चटनी, तो मैं ही करके देवे इन्हें तैयार है, प्याज काट्या और मैं फिर रगड़ के दिंदी। तो चटनी खा लियो भाई। और अब मैं खावांगा रोटी। तो थे भी जीम लियो। कुंडी पग लगा के रगड़ी कोनी, हाले कुंडी। अब हाथ हूँ पकड़ी। तो वो कहे नान्हा कर दे एकदम प्याज। मैं कियो नान्हा तो पाणी निकलेगो तो फिर उछलेगो मसालो। कहे कोई बात कोनी, एकदम नान्हा कूट दे। मैं कियो मिक्सी में पीस ले, बिस्या तो क्या हुआ है तो बताए। तो जानगी उछल गई मिर्चां, इन्ने बिन्ने छींटा लाग गया, देख सको लोटे गए नीचे पड़े है, उछलण लाग रही है। छोटा कर दी का एकदम। तो ठीक है, आज को वीडियो इतो ही, मिलो अगले वीडियो में, तब तक राम राम थन सारा।